सक्व देशय् यंलाथ्व अष्टमी कायः अष्टमीया दिं खुन्हु ऐतिहासिक देवी प्याखं हुइकूगु दु। चच्छि हुइकूगु देवी प्याखंलय् देवीलिसे भैरव व चण्डीद्यः नापनापं ख्याः, कंवः व बेताया प्याखं नं क्यंगु खः। अष्टमी खुन्हु सुथं न्हापां नासःद्यः पुजा यानाः बहनी सक्वया चलखु त्वालं देवी प्याखं पिथनेगु खः। सक्वय् हुइकेगु देवी प्याखं व येँया नखःबलय् हुइकेगु दी प्याखं ज्वः लाःसां नं सक्वय् धाःसा दैत्य पात्र दइ मखु। देवी प्याखं सक्वया च्यागू त्वालय् प्याखं हुइकेगु खःसा प्यंगू थां वंगु दबूसा प्यंगू माथं वंगु दबुलिइ हुइकेगु याइ। देवी प्याखं हुइकेगु न्हिंनिसें मालश्री धुन व म्ये फुके जुइगु खःसा मालश्री धुन व म्ये हालेवं मोहनी सुरु जुइगु भाव बीगु खः। सक्वय् देवी, चण्डी व भैरव धुंकाः स्वम्ह देवीपिन्त मालश्री राग म्ये हालाः खिंता, पँय्ता, नाय्खिं, छुस्या व माय्ली पुयाः प्याखं हुइकेगु खःसा म्येया प्रत्येक बोल कथं देवी, दैत्य, दानवपिन्त संहार याःगु गाथा न्ह्यब्वइगु खः।